नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत। तो दोस्तों, आज री जकी अपनी बात है, वा बात है एक व्यापारी और उनरे चार नौकरों री। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और हुंकारा देवे पन्नालाल। तो बात पुराने जमाने री है। अरे। एक कोई गांव रे में एक व्यापारी रहतो। हाँ। तो व्यापारी बहुत ही बड़ो व्यापारी हो। हाँ भाई। उण कने नौकर साकर भी हा। अरे। आपरो जको वो व्यापार करतो नी, हाँ, हाँ। वो व्यापार आपरे देश हूँ, हाँ भाई। आपरे राज्य हूँ बड़ी दूर दूर तक वो व्यापार करतो। हाँ भाई। पहला कोई साधन नहीं होता, एक गाड़ियां वगैरह हमें तो वापर गई। हाँ भाई। हमें तो 2 किलोमीटर सप्लाई देवण ने जाणो वे तो ही हकरी गाड़ी लेन जावे। हाँ। पहला कोई साधन नहीं वेता। हाँ। बे व्यापार वगैरह करता। अरे। जना बळद गाड़ियों होती। हाँ। और ऊंट गाड़ियों माथे करता। हाँ भाई। पैदल पैदल जावता और कई महीने तक बाहर रहता, धीरे धीरे आपरो व्यापार चलावता। सेठ जी रे चार नौकर हा, एक पहलो नौकर हो। अरे। जको बहुत बड़ो ईमानदार नौकर हो। हाँ। और उणने वजह हूँ ही, अरे। उणने वजह हूँ ही वो सब व्यापार हेठों रो हालतो। हाँ। लेकिन हेठों ने इण बात रो ठा नहीं हो। हाँ, हाँ। कि भाई मारे अच्छो नौकर है, जके हूँ मारो व्यापार हाले। सेठ जी तो आ ई देखता, मारे जितना नौकर है, जका हैंग बढ़िया है। हाँ भाई। पहलो नौकर हो, जको ईमानदार हो, उण वजह हूँ वो सब व्यापार हालतो, लेकिन सेठ जी ने पतो नहीं हो। अरे। दूसरो नौकर हो, वो आलसी हो। हाँ। वो नींद लेतो। हाँ भाई। और नींद में हूतो रहतो। हाँ। रात रा कोई रखवाली नहीं, भले ही सेठों रो माल सोर लेन जावे। हाँ। एड़ो आलसी और नींदाड़ू नौकर हो। हाँ भाई। और तीसरो जको नशेड़ी हो। हाँ। खूब नशा पता करतो। हाँ भाई, फुल। और कोई व्यापार में ध्यान नहीं देतो। अरे। सेठ तो अण बात ने कदी ध्यान दियो नहीं। हाँ। और वो ईमानदार नौकर हो। अबे। वो नौकर अच्छी तरह हूँ बोने सबने देख लेतो। हाँ। और व्यापार रो ध्यान राख लेतो। हाँ भाई। सोतोड़ो हो जको बिल्कुल सोर। हाँ। सेठों री उण व्यापार में सोरी कर लेतो। हाँ, हागे मोई। हागे रे मोई। हाँ। जिण थाली में खावतो, उण थाली रे मोई छेद कर लेवतो। हाँ, हो। ए स्यारों में ही ए स्यार प्रकार रा गुण। अब देखो पन्नालाल के एक दिन वर्तमान बीता। हाँ, हो। व्यापारी व्यापार करे, बे स्यारी नौकर हाथे फरे। हाँ भाई। एक समय कहीं एक सेठों रे बहुत ही अच्छो फायदो होयो। अरे। बहुत ही अच्छी मेहनत मिली और अच्छा खासा पैसा कमा लिया। हाँ भाई। सेठों मन में विचार देखियो, भाई, 12-12 महीनों रो हिसाब करता रहो, 12-12 महीनों ने पगार दे दो। हाँ भाई। पण सेठों रे मन में आई, एक बार ओने इनाम दो। हाँ भाई। सेठ स्यार पोटकियों लीनी। अरे। स्यार पोटकियों रे मई स्यार स्यार मोरों घाल दी। हाँ। ऊपर हवेली री माथे सेठ जी ऊबा। हाँ। और हवेली री माथूं स्यारी नौकरों ने ऊपर ऊबो कह्यो, मैं ऊपर हूँ पोटकियों नोकूं जको आप आप ले लेजो। हाँ। अब सेठ स्यार स्यार मोरों री पोटकियों ऊपर हूँ नोकी। हाँ। तो सोर वे न सोर, उणने मोके 36 कळा वे। हाँ भाई। वो आंखों रे मों थूकन सोरी कर ले। हाँ भाई। इण बात रो ठा नहीं पड़न दे। अरे। के सोरी कीकर करणी है न कीकर करी है उण। ओहो। अब उण सेठ कहूँ एक ऊपरों स्यार पोटकी नोकी। हाँ भाई। स्यार पोटकी ऊपरों नोकी तो जको ईमानदार नौकर हो, हाँ भाई। जिण माथे हेठों रो सब गाडो कारोबार हालतो। अरे। उण नौकर ने तो बा मिली नी पोटकी। हाँ। और तीनों ही पोटकियों ले ली। हाँ। अब सोतोड़ी पोटकी बा कटे गायब हुई, इण बात रो कोई पतो नी। ओहो। उण जा हेठों रे आगे हेठों ने कह्यो, सेठ जी इनाम दियो, मारे इनाम। कह्यो रे मैं स्यार पोटकी नोकी। हाँ। देखो सेठ जी, आप स्यार पोटकी तो नोकी वेला, हाँ। लेकिन मने नी मिली। अरे। मैं तो तीन पोटकियों देखी और वो तीनों ही एक एक ले ली। हाँ भाई। माने पोटकी बा हाथ नहीं आई। आई को। हाँ। अब सेठ जी के थने पोटकी हाथ आई क्यों नी? मैं दीनी ना हाथ आई नी, बोने बुलावो। हाँ भाई। बांने तीनों ने बुलाया, चार ही नौकर हामे खड़ा। चारों ने कह्यो, भाई मैं चार पोटकी ऊपरूं नोखी और बा सोतोड़ी पोटकी गायब कठे हुई। अण पोटकी रो पतो करो। अरे। अब वे तो कोई चीज में ध्यान दियो नी। बे के भाई म्हे तो लीनी नी। अब सेठ जी मन में देखियो, वो न मती वो। अपणे नौकरां रे बिचे कोई चोर है। और वो आज तो पोटकी गायब की देखते देखते, तो वो नुकसान भी अपणे करतो वेला। जान राजा रे दरबार में पूगा। कह्यो, म्हारे कने नौकर है। और नौकर रे मों एक चोर है। कोई न कोई तो एकाध तो वेला। मैं चार पोटकी दीनी, एक पोटकी म्हारी गायब होगी और तीन पोटकी आपो आप ले ली। अब देखो राजा, ओ म्हारो न्याय आपने करणो पड़ी। अरे! मैं तो सेठ साहूकार हूँ, मने तो व्यापार करणो है, नौकर भी राखणा है, लेकिन आपरो काम है, आप म्हारी रक्षा करो, आप म्हारो न्याय करो। अरे! राजा कह्यो, भाई, चार ही नौकरों ने अठे दरबार रे मों भेज दो। अब चार ही नौकरों ने उठूं दरबार रे मों भेज्या। राजा आपरे होमे खड़ा कर दिया। होमे खड़ा करन कह्यो, भाई, थोने चारों ने एक एक पोटकी दीनी, बा एक पोटकी गायब कठे हुई? अरे! बस उणे मों चार मोहरों कोई कम चीज थोड़ी। थोने इनाम दियो, थोरे हक री चीज तो थे लेवण वास्ते तैयार हो जाओ, जणो तो कई बात नी। अगर बेहक री आप चीज लो, आ चीज तो गले नी उतरे। तो के तो पोटकी बा लीनी जकी थे पासी दे दो, और नी लीनी वे तो ई बात करो। अरे! बे चार ही आपरी सफाई दे के राजा, म्हे पोटकी नी लीनी। म्हे के वास्ते लां, म्हे तो म्हारे अधिकार री लीनी, म्हारे हक री लीनी। म्हारे वो तो स्टाफ है, म्हे नी भला के वास्ते लां। अब राजा आपरो एक मंत्री हो, उण मंत्री ने कह्यो, आपरो काम है और जको नंगवास्ती करो एन और पतो करो, आंरी जांच करो बात री। अरे। और वो दन उगे न्याय पेश करो। और मंत्री ने कह्यो, अगर वो न्याय नी हुयो और ये बराबर जांच नी हुई, अरे। तो थोने अण नौकरी में निकाल दो। वाह भाई, वो मंत्री वोने चारों ने ले और उण कोतवाली रे मों गयो रो। वोरे भी राजा रे भी जठे न्याय करता नी राजा, बोरी एक व्यवस्था बणावड़ी होती। अरे। उण जगह बोरी पूछताछ होती, जांच होती। उणे बाद रे मों राजा ने सब बात बतावता और राजा उण भरी सभा रे मों वो न्याय करता। ओहो। मंत्री आप है जको कसेड़ी रे मों लेन गयो, ले जान बोने पूछताछ कियो, लेकिन वे चार ही होंकरे ही नी। ओहो। ईमानदार नौकर हो, उणे कने तो पोटकी ही कोनी, वो तो होंकरे कहूँ ना कहूँ दे। हाँ, वो तो होंकरोड़ो हो, वो के मने मिली कोनी। और वे तीन हा, अरे। एक आलसी, एक चोर, एक शराबी। हाँ। तीन हा वे होंकरे नी, अरे। क्यों चोर तो एक जणो हो, हैंग तो होंकी कर दे। हाँ। मंत्री असमंजस में पड़ गयो। अरे। और मंत्री मन में विचार कियो, भाई, ए अगर नी देला तो राजा दिन उगे मने नौकरी हूँ निकाल दी। और वो जो जांच कीकर करो। अरे। बोने चारों ने जेल रे मों दे बंद कर और मंत्री घरे आन हुई गया। हाँ। रात रा नींद नी आवे, घड़ी घड़ी जाग जावे। हाँ। आ चीज देखी और मंत्री रे एक लड़की ही। हाँ। वा लड़की कहूँ है कि आपरे पिताजी ने मोळा देख और पिताजी ने कहे, हे पिताश्री, हाँ। आप मोळा के वास्ते हो? अरे। आपरे तकलीफ कहूँ है? हाँ। कहो, बेटी, मैं मोळो तो इण वास्ते हूँ, राजा मने एक काम सौंप्यो है। अरे। और राजा कहो, भाई, ओ चारों री जांच पड़ताल करो और मों दोषी कुण है? हाँ भाई। आ चार मोरों री पोटकी आ गायब कण करी? हाँ। अब उण लड़की कहे, पिताजी, थे थोरे हू जाओ। हाँ। इण चारों रो पतो मैं लगा लेऊं, सुबह दन उगते आपने मैं जवाब दे दूं। ओहो। अब वा लड़की आपरा श्रृंगार कर, हाँ भाई। खूबसूरत बण और उण चारों री होमे गई रात रा। अरे। रात री 12 बजे रे टेम रे मों। हाँ। रात रा बोरे कने जा बोने कहे, भाई, थे कैदी हो और मारी ड्यूटी है, हाँ, कि आपरे कोई तकलीफ नी आवे, कोई पानी बीजो पीणो वे और कोई भी चीज री जरूरत पड़े, मैं जेल रे मों कैदी वे बोने भोजन जिमाऊं, पानी पाऊं, ओ मारो काम है। अरे। बोने देखियो बहुत ही बढ़िया। लेकिन उण कहो, देखो, मारो एक काम है। अरे। रात री टेम रे मों मारो टाइम पास करने वास्ते मैं एक बात सुणाऊं, हाँ। कहानी सुणाऊं। हाँ। तो उण कहानी रो जको भी न्याय सही करे नी, हाँ। वांने मैं अच्छी तरह हूँ भोजन दूं, अच्छी तरह हूँ पाणी पिलाऊं, अगर म्हारी कहाणी नी हुणे, उण कहाणी रो बराबर जवाब नी दे, हाँ। तो उणरो मैं ख्याल नी राखूं। ओहो। अब स्यार ही बोलिया, भाई थारी कहाणी कांई है, मैं तो खुद टाइम पास करणा रू बैठा हूँ, हाँ। मैं खुद तो जेळ में हूँ, हाँ। म्हारी टाइम ही क्यों निकले? अरे। तो एक कहाणी सुणा दो, मैं स्यार ही हुणां, थारो न्याय करने री कोशिश। हाँ। अब उण मंत्री री लड़की एक एड़ी कहाणी सुणाई। हाँ। वा कहाणी कांई है, उण मंत्री री लड़की कह्यो, कोई गांव हो। अरे। उण गांव रे में एक गरीब कोई व्यक्ति रहतो। अरे। गरीब व्यक्ति रहतो। अरे। और वो गरीब व्यक्ति, हाँ। उणने एक लड़की ही, बा छोटी अवस्था रे में ब्याव कर दियो। हाँ। बाल विवाह कर दियो। हाँ। अब वा जिण समय रे में बा जवान हुई। अरे। और 20 एक साल री वेगी। हाँ। लेकिन उणने ससुराल में कोई लेवण नी आया। अरे। कोई लेवण ने नी आया, जणो उण लड़की रे पिता जान लड़की रे हारिये हमासार कियो के थे लेवण ने आओ कोनी म्हारी बेटी ने? हाँ। वो कह्यो, म्हारो लड़को बारे गियोड़ो है, लड़को घरे आई जणो लेवण ने आ जाई। हाँ। और लड़को घरे हमार तो 2 साल तक तो आवे नी। ना आवे। तो थे यूं करो, थारी बेटी ने भेज दो अठे। अरे। थारी बेटी अठे आवे री। हाँ। अब वो गरीब आदमी हो, उण बात मान ली। उण बात मान और उण कह्यो, म्हारी बेटी आई तो मैं म्हारी बेटी ने कह देऊं। हाँ। ससुराल भेजणी है, मैं भेज दूं। हाँ भाई। अब वो आपरे घरे गयो। अब देखो, बा मंत्री लड़की उण स्यार कैदियों ने आ बात सुणावे। हाँ। घरे जा आपरी बेटी ने कह्यो, बेटा, जमाई राजा तो कठी व्यापार करने वास्ते बारे गियोड़ा है, थूं यूं कर ससुराल जा री। हाँ। अब वा लड़की आपे जको हंबी और आपरे ससुराल रवाने हुई। हाँ। आपरे सासरे रवाने हुई, बेतो बेतो। अरे। उणने हमें एक डाकू मिल्यो। ओहो। हाथ रे मो औजार लियोड़ो, खंजर लियोड़ो। हाँ। और उण लड़की ने कह्यो, मैं थने मारूं। ओहो। और थारे जको शरीर माथे गहणो पहरियोड़ो है नी। अरे। वो पूरो रो पूरो गहणो मैं ले लूं। हाँ। उण लड़की कह्यो, बेटी रे बाप, मैं हारे जाऊं और पहली बार जाऊं। हाँ। और म्हारे इण शरीर माथे वो गहणो है, हाँ। वो सब थूं ले लेई। हाँ। तो म्हारो बहुत बुरो लागी, म्हारे माँ बाप रो बहुत बुरो लागी। हाँ। इण वास्ते ओ म्हारो गहणो थूं ले मती। अरे। और थने कोई चीज री जरूरत पड़े तो म्हारे थूं भेळो हाल जा। हाँ। मैं म्हारे हारियों कनूं कहन थने दिरा देऊं। हाँ। अब पहली बार हारे जावे और वो सोर कांई कीनो, वो खंजर है जको आप मांय घाल दियो पासो। हाँ। अन उण लड़की रे लारे लारे रवाने वेग्यो। ओहो। और बेतो बेतो, बेतो बेतो एक धके नशेड़ी आयो। हाँ। शराबी, शराब रे नशे रे में धुरत होड़ो। हाँ। और उण लड़की रे आडो फर्यो। अरे। लड़की रे आडो फर और मैं के थने जावण दूं कोनी। हाँ। उण शराबी ने कह्यो, थूं म्हारे कनूं कांई सावे भाई? हाँ। मने जावण दे क्यों नी? हाँ। मने जावण दे और मैं अठूं जाऊं परी। हाँ। के नहीं, थारे कने वो गहणो गोटो है जको मने देणो पड़ी। अरे। उण कह्यो, मैं गहणो गोटो थने नी दूं। मैं पहली बार हारे जाऊं, थूं म्हारे भेळो हाल जा। हाँ। उठे हाल जको मैं म्हारे हारियों कनूं कोई चीज री जरूरत पड़ी थने मैं दिरा दूं। हाँ। अब वो शराबी उण गहणो गोटो नी लियो और उण हाथे हाथे लार लार रवाने हो गयो। हाँ। और आगे आगे बा लड़की रवाने हुई। हाँ। आगे गया एक दानव, हाँ। राक्षस प्रवृत्ति रो आदमी, हाँ। और वो मिनखों ने खा जावे। हाँ। अबे वो लड़की रे हमें आयो न वो दानव के, आज भोजन ठीक आयो, हाँ। मैं थने खाऊं। अरे। लड़की कहे, बेटी रे बाप, मैं पहली बार हारे जाऊं, थूं मने खा मती, मैं पासी थारे कने आ जाऊं। हाँ। दानव कहे, थूं नी आवे तो मैं आऊं। अब दानव ही जणो उण टाइम लड़की ने छोड़ दी। हाँ। छोड़ और उण लड़की लार लार रवाना होयो। हाँ। लड़की आपरे ससुराल, आपरे हारियों रे घरे ज्यों ही गेट रे मोय बड़ी, ए तीन ही आदमी बारे ऊभा। हाँ। एक तो दानव, दूसरो शराबी और तीसरो छोर। हाँ। ए तीन ही बारे ऊभा है। लड़की मोय जान बोली बोली बैठ गई। हाँ। अब लड़की तो हारे गई, बे बारे तीनों ही ऊभो ऊभो आधो घंटो तक तो इंतजार करियो, कोई बारे आयो नी। हाँ। आधो घंटो बाद में तीनों ही मन में विचार कियो कि आपणे लड़की कनूं कांई लेणो। हाँ। हामी विचारी। हाँ। समझू तो समी विचारे, हमजू मिनख वे जको हमी विचारे, और मैं तीनों ही हमी विचारी कि लड़की कनूं आपां रे कऊं लेणो। हाँ। और एक घर तो डाकणी टाळे, आप छोड़ दी तो कऊं फर्क पड़्यो। हाँ। अबे तीन ही उठूं आप आप रस्ते गया पर। ओहो। अब तीन ही रस्ते रस्ते आप आप रे गया, अन आ बात का उण मंत्री री लड़की उण स्यार ही कैदियों ने कह्यो। हाँ। हमें म्हारी बात सुणो। हाँ। के बोलो। अब उण तीनों में सबूं बड़ो उपकार किणो? हाँ। उण लड़की रे माथे, यानी लड़की रे माथे सबूं ज्यादा उपकार कण कीनो? हाँ। सबूं पहला उण ईमानदार आदमी ने पूछ्यो। हाँ। उण कह्यो, उपकार तो कणी नी कीनो। हाँ। तीन ही बे दुष्ट हा। हाँ। अरे एक तो डाकू हो, बीजोड़ो शराबी हो, हाँ। और तीसरो वो दानव हो। हाँ। अबे तीन ही तीन दुष्ट हा, अगर बे सावता तो कुछ भी कर सके हा। हाँ। लेकिन वो नी करियो, लेकिन हा तो बे दुष्ट। हाँ। एक ही बारे में सही आदमी नी हो। हाँ। दूसरे नंबर आले उण नौकर ने पूछ्यो, हाँ। जको आलसी हो। हाँ। उणने पूछ्यो, भाई कीकर, बां तीनों मूं सबूं ज्यादा उपकार किणो? हाँ। उण कह्यो, भाई सबूं ज्यादा उपकार तो दानव रो। हाँ। के कीकर? कीकर कहूं, बो सावतो तो उण खा सके हो। हाँ। लेकिन उण दया देखी, उण लड़की रे माथे उण उपकार कियो। हाँ। और उण नाम ही नी लियो, उणने छोड़ दी। अरे। उण लड़की बात उण कह्यो बरोबर। हाँ। उणने बाद रे मों नंबर लागो उण नशेड़ी रो। हाँ। पूछ्यो, भाई, थारे हिसाब हूँ सबूं ज्यादा उपकार किणो? हाँ। उण कह्यो, शराबी रो। के कीकर? कीकर कहूँ, देखो, वो सावतो तो उण लड़की ने लूट सके हो। हाँ। लेकिन उण उपकार की, उण लड़की ने लूटी नी। हाँ। आपरी ईमानदारी राखी। हाँ। इण वास्ते वो शराबी हो जको सबूं उणरो उपकार बड़ो है। हाँ। लड़की कह्यो बढ़िया। तीसरो नंबर लागो उण चोर रो। हाँ। अब लड़की तो बोने नी जाणती को ईमानदार हो, चोर हो, आलसी हो, नशेड़ी है, लेकिन चौथो नंबर उणरो लागो, वो चोर तो है ही। हाँ। कह्यो भाई, और तीनों रो उपकार किणो, दानव रो बड़ो, चोर रो बड़ो, शराबी रो बड़ो? अब जको चोर हो, उण कह्यो चोर रो बड़ो है। हाँ। उण डाकू रो बड़ो। कीकर? कीकर कहूँ, बो सावतो तो उणने मार सके हो। हाँ। उणरो जीवन ले सके हो। हाँ। और गहणो गोटो लूट ले जा सके। हाँ। लेकिन उण एड़ो काम नी कियो। हाँ। उण आपरी ईमानदारी राखी। हाँ। ईमानदारी राखतो थको उणने जावण दीधी। हाँ। इण वास्ते वो चोर हो नी, वो डाकू हो, उणरो उपकार सबूं बड़ो है। अरे। लड़की चारों री बात हुणी, मन में विचार कर लियो कि जेड़ा आपरे मों गुण वे, जेड़ा ही होमले ओळखे। ओहो। और उणी पक्ष खंचावे। हाँ भाई। अब आपरे पिताजी ने जान कह्यो, जको ईमानदार हो, उणी बात करी, वो है जको ईमानदार है। हाँ। और जके चीज लीनी है नी, वो है जको चोर है। हाँ। जको कह्यो है नी कि भाई, चोर हो, डाकू हो, मार सके हो, छोड़, फिर भी उण दया दिखाई। हाँ। उण आदमी ने वो चोर ही हो और उण आदमी रो मंत्री ने कह दियो ओ चोर है। अरे। अब दूसरो दिन होयो। हाँ भाई। राजा रे दरबार रे मों। अरे। राजा रे दरबार में ले जान उण चोर ने पुगा दियो। हाँ। चोर ने पुगा राजा रे होमे उण मंत्री कह्यो, कह्यो राजन, ओ है जको चोर है। हाँ। और इण पोटकी अणीज लीनी है, बाकी वो तीनों नी लीनी। हाँ भाई। अब राजा कह्यो, बोल, थे बा पोटकी लीनी कि नी लीनी? हाँ। बुण कह्यो, राजा, मैं नी लीनी। नहीं। म्हारे माथे झूठो आरोप है, कूड़ो आरोप है। हाँ। म्हारे तो एक ही वंट आवती तो मैं दो क्यों लूं? हाँ भाई। राजा कह्यो, हास बोले कि फांसी दे दूंला। हाँ भाई। अब उणने ठा हो, राजा ऊपर ने मार दी। हाँ। इण वास्ते उण कह्यो कि राजन, मैं गलती तो कर दी, जके में कोई फर्क नहीं। हाँ। वा पोटकी तो मैं ले ली। हाँ। पण आप मने अन्नदाता, आप मने माफ कराओ, माफ आप कर सको, बाकी दंड तो देवो तो मने तो भुगतणो ही जे। हाँ। तो राजा उणने कारावास दियो, हाँ। उणने सजा दीनी, उणने जेल रे मायने नाख दियो। हाँ। और उण व्यापारी ने बुला अन कह्यो, आ पोटकी, इण कने दो पोटकियों है, एक तो अण सोर री ही, सोर रे टाबरों ने दे दो, ओ सोर है, और दूसरी जकी इणे वंट आवे ईमानदार री थारे इणे दे दे बस। ओहो। और उण लड़की कह्यो, मंत्री लड़की उण व्यापारी ने कह्यो कि भाई ओ है जको ईमानदार आदमी है, हाँ। और दूसरो है जको आलसी आदमी है, हाँ। और थारो ध्यान नी राखे, नहीं। और तीसरो है जको दुष्ट है, हाँ। नशेड़ी, हाँ। और चौथोड़ो सोर तो जेल में ही जाए। अरे। अगर व्यापारी आ बात पहला ही जाण लेतो तो पहला ही हावचेत हो जातो। हाँ। लेकिन व्यापारी ने पहला ठा पड़्यो कोनी। अरे। व्यापारी उण दिनूं उण जको बो ईमानदार आदमी हो, उण माथे बहुत ही अच्छो विश्वास कियो। विश्वास कर अने बहुत ही अच्छो पद दियो। पूरो व्यापार संभालणे रो भार उणने कंधो माथे राख्यो। केड़े नौकर ने राखणो, केड़े आदमी ने राखणो, कितनी पगार देणी, किकर पगार देणी, वा सब भार उण आदमी ने होंप दियो। और वो बहुत ही ईमानदारी रे हाथे उठे काम करण ढूको। अरे। और के हास कदी छुपे नी। कूड़ रा पग तो अडी वे, कूड़ बोलन किती पहुंच जावो। और सास बरोबर तप नहीं, झूठ बरोबर पाप। पाप। जिण हृदय में सास है, उण हृदय में प्रभु आप। आप। तो उम्मीद करो पन्नालाल, आप सब भाई सैणों ने ओ वीडियो पसंद आयो वेला। अगर आपने ओ वीडियो पसंद आयो वे तो वीडियो ने लाइक कर दीजो और पासा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।